राकेश बेरा नी के करण लग गया। रोटी दे दे। सारा काम कर दिया, डांगर डूंगर बांध दिए। देखो बे, भीतरे बड़ रहा। दादी। बेटा। 5 का दे दे। 5 का? हाँ। बेटा, मेरी पिलसण कोनी मिली है। पापा और खोस ले, फिर तेरे पे एक भी कोनी जावे, फिर तू तरसे। बेटा, न्यू कोनी कही करे आपके पापा ने। कोई बात ना, मैं भी कल राख लूंगी पैसे। ठीक है, रोटी खा ली? ना बेटा, रोटी खाई कोनी। मैं ले आऊँ हूँ तो। हाँ, ले। लिया रोटी? ल्याण लाग रही, जमा शांति है ना होती। शांति ने के, तू बता के करे है? यो एक काम सै घर में, रोटियां का ही। तो फिर के मैं करती कोन्या? इसमें भी तेरे रोणे पड़ जाए हैं। मेरे तो किते ना रोणे पड़ते, छोड़ो इन बातां ने। हाँ। मेरी बेबे का फोन आया था। अच्छा। तने बेरा है, मेरे जीजा ने उसकी एनिवर्सरी पर कंठी घड़वा दी। तो कंठी तेरी बेबे पहरेगी, तू क्यों राजी हो रही है? अपनी भी एनिवर्सरी आण लाग रही है, तू चैन ए दवा दे। अच्छा, यो काम था, हैं? जिद्दे मस्का मारण लग रही थी के मेरे? मस्का के मारे ही मैं, के मैं तो गिफ्ट दोगे? टाइम आवे तो देख लेंगे। या ही तो दिक्कत है, कदे थारा टाइम आवे ही कोनी, सारी हाण न्यूए बड़ो का टालते सै। क्या भी है ना, इसे टाइम पाओ तेरी या शादी सालगिरह भी पंगा हो जाए, मेरे को जमे 1 रुपया कोनी पावे। ले, चैन तो दवा दी तने, एक काम तो कर दे। मेरे गाम में हांडा ले मने। तेरा तो करड़ा काम हो गया भाई। के करड़ा काम हो गया? मम्मी। देखांगे। हाँ बेटा। दादी खातर रोटी घाल दो। बेटा, जब बड़े बात करते हो, बीच में नहीं बोल्या करे। बीच में के, दादी ने भूख लाग रही है। घाल दे फिर। इब आधा घंटा भी ना होया, ताती ताती पो के दे के आई थी। अच्छा। दादी ने भूख लाग रही है। इब्बे क्यां तै लागी बेटा? कहवे थी मेरे ते तो। कहवे थी? बेटा, वा नुए कहती रह है, तू जा पढ़ ले। नुए कहती, कोई कोनी कहवे। इन्हें भी दुखी कर राखे सै, रोटी दे दो जब भी नुए रखेगी। अच्छा, कोई बात ना। चलो ठीक सै, मैं ऑफिस में जाऊँ और पानी पुनी धर लिया कर, रोटी अटकण वाली हो रही है। ल्या दूँ? ना, रहने दे तो, पी लूँगा उड़े। ठीक सै। और वो 25 तारीख वाला ध्यान कर लिए, चैन चाहिए मने। रोटी तो इन्हें में खाणी सै। राकेश। हाँ माँ। रोटी बन गई बेटा? रोटी तो बन गई, के बात? फिर बेटा, भूख लग रही थी मन्ने भी। ईब तो खाई थी थमने। मन्ने? हाँ। माँ, सारे दिन खाण पे ध्यान नहीं दिया करें, ठीक है? राम का नाम भी लिया करें, या बुढ़ापा में राम का नाम लेने की उम्र सै। ठीक कहो बेटा, वो ले लूँ तो फायदा। हाँ राकेश के बाबू, तू तो चल्या गया, मेरा जी जाणै मैं क्यूकर टेम टपाऊँ। हैं, दो दो दिन भूखी न हो जाए। हैं, बेटा न्यू सोचे माँ छेक के रोटी खा सै। कदे न्यू भी धोरे बैठ के न्यू कोनी पूछे, माँ तेरे गेले किसा बरतेवा करे तेरी बहू। मन्ने मेरा बेटा खुद भूखी रह रह के ने मुंह में टूक दे दे के पाल्या। आज वो बेटा न्यू कह माँ राम का नाम तै पेट भर ले। मालिक सच्चा, बेटा तेरी जिंदगी लावै मालिक, सुख तो बसिए। सिखा दिया होगा तेरा बेटा दाऊ ढाल, के करवा लिया मेरा? बेटी, मन्ने कुछ कोनी कही, रोटियां की कही। देख किसी सूधी बन रही, रोटियां की कही थी, ये लगा रखे मेरे पल्ले, इन्ना पानी प्या दे, दो टूक देण का मेरा भी जी कर जा, बैठी ना खवा दूं। लेगी थी जोहड़ पे, और गारा में लोट आई, देखिए। हाँ, मैं नवाऊंगी फेर इब। एक काम तो करे नहीं, बड़ा और देगी। ए बेटी, रोटी दे दे, मैं नवा दूं, फिर हिम्मत हो जाएगी मेरी। कोन्या मेरे धोरे रोटी राटी, बैठी बैठी ने टिकड़े खवाए जाओ, चोंच सी हो रही है। यार देखिए, कर कर के नस दिखण लाग गई, फिर भी शर्म ना आती बुढ़ी ने। ए मन्ने सवेरे का कुछ भी ना खाया, या नहीं नकड़े छोड़े हो बेटी। इब ये टेसुए बाग ना दिखावे, काम कुम कर ले किमे उठ के। ठीक सै बेटी, कर ल्यूं। कर लूंगी नहीं, कर ले, खड़ी हो ले, सारी हाण पसरी रहेगी। चिंटू, चिंटू। अच्छा, पढ़ाई कर रहा है के? अच्छा, के पढ़ा था, बता? मैं मैडम सुना गया हिंदी का। अच्छा। यो के है? फोन। यो क्या धर रहा है तने? मैं मम्मी धर गई थी अरे। अरे सुना है के? क्या हो गया? उरा एक बार। डट जाओ, रोटी खो लेने दो। और ये रोटी, तू उरा एक बार। तेरे लाडले करतूत बताऊंगा तने। क्या हो गया? यो मोबाइल। क्या हो गया मोबाइल के? मोबाइल दे के बिठा रखा है तने पढ़ने खातर यो। मैं क्यों मोबाइल दूं थी? यो कहने लग रहा। अरे, मन्ने दिया था। क्यों बोल रहा झूठ तू इतनी? हैं? यो झूठ क्यों ना बोलता, या इसकी दादी की जुबान बोल रहा से, उन्हें सिखा रखा होगा। मेरी दादी ने कोन सिखा रखा। फिर कित्ते सीख के आवे से? फिर मेरी दादी पे क्यों इल्जाम लगाओ तू? और किस पे लगाऊं? रवे तो तू सारा दिन उधर है, वही सिखावे। अरे स्यामी बोले है, और तू तो डाकत बात करे है। ये कौन सिखाओ तने? थम तो सही बोल दोगे मेरी दादी ते। माँ ने देख ले, कती डाउन डाल सिखा रख्या से। आजकल बालक इसे हो रहे हैं, कौन बता तमीज तो बोले है। सुन शाना, मन्ने या बात कई बार सुन ली, अक तेरी माँ इसने म्हारे खिलाफ भड़कावे से, और अपने बालक का नू हाथ में तो लिकड़ना ठीक कोनी। तम कहता उन्हें समझा ल्यो ना, फिर मैं कहंदी तमने भी भूंडी लागूंगी। माँ तो बात करनी पड़ेगी मन्ने। इब्बे कर ल्यो, इस ते पहला और सर के ऊपर ते पानी जावे। यो तो आज आपके सामने भी बोलण लग गया। हाँ, नहीं तो मेरा आगे तो बोल्या कोनी करता यो, पानी पड़ जाया करता इसका। फिर देख ल्यो। मैं करूँ माँ तो बात। ठीक से। क्या हो गया बेटा? पापा ने धमका दिया। क्या था? आप तो उल्टा सुल्टा बोला था। फिर? मैं भी कह आया। ना बेटा, अपना माँ बाप ने उल्टा सुल्टा थोड़ी बोले करे, सामी थोड़ी बोले करे। वो भी तो आपका बेटा, वो क्यों बोला था? फिर देखे, माँ बाप के सामने बोले ना, उसने भगवान भी माफ कोन करे। ठीक है? अरे स्कूल में यही शिक्षा दे बेटा, सामी थोड़ी बोले करे। हैं? कोई बात नहीं, तेरा मम्मी पापा है वह। और सिखा ले माँ। के सिखा दिया बेटा? ये हमारा बाप बना दिया तने। बेटा, मन्ने के कहा? पढ़ ले। अरे मारे क्यों है? माँ, बात सुन ले। छोरे ने एक तो सिखाओ तू, क्यों म्हारे खिलाफ क्यों करे है? बेटा, मैं कड़ा सिखाऊं? आज इतना स्यामी बोल्या है हो म्हारे। फिर मैं न्यू कहूँ थी, सामी नहीं बोल्या करे। स्यामी नहीं बोल्या करे। माँ, अच्छी शिक्षा नहीं तो बुरी भी ना दिया करे। मेरे एक के छोरा है, ठीक? मन्ने दुखी कर देगा आगे। बेटा, मैं कोनी देंदी शिक्षा। बस बता दिए माँ, आज मैं तेरे तो आखिरी बार कहूँ, मेरे छोरे ने गलत शिक्षा नहीं। खामखा दिमाग खराब करने लग रही। मेरे भी तू एक है बेटा, तू कितनी बुरी सोच ले मेरे बारे में। मन्ने तेरे बारे में कदे बुरा नहीं सोचा। मेरी आत्मा न्यू कह रही बेटा, तू आबाद रहो, खुश रहो बेटा, मेरी यही दुआ। ताई राम राम। राम राम। वो ठीक ठाक से? हाँ, ठीक सूं भाई। कड़ गया राकेश? राकेश आड़े है, के काम था? बुलाओ ना, उसते काम था। राकेश बेटा, ए रे राकेश है, आइए बेटा एक बारी। लुल्लू को चलना है तो। एक सत्यवान रह गया। हाँ माँ। राकेश, ओहो। क्या हाल भाई? बढ़िया, सुना। और बढ़िया। भाई, डेरे में आया था। अच्छा। और तेरे नाम की काटी है पर्ची भाई, 11,000 की। अच्छा। हाँ। 11,000 की काट दी? भाई, 11,000 की। बानू गांव का सरपंच का उम्मीदवार है, तो इस मारी भाई। वो तो यार गांव का बड़प्पन है भाई। अरे, इस बार तो गांव ने करे सोचे है। चलो कोई ना, 11 लिख दिए ना। हाँ, लिख दिया, पर्ची डेरे में तेरी। कोई बात कोनी यार, पर्ची वाली कौन सी बात होगी धर्म का ना, रुपये जमा करवा के आने पड़ेंगे तो। कोई ना, मैं आप जमा करवाऊंगा, थम लो, थम ले लो, नहीं तो मैं जमा करवाऊंगा। ना तो जमा करवाइए। हाँ। अच्छा, लिल्लू का घर कौन सा है? लिल्लू का यो छोड़ के ही साला, बोधन अरला, इस अगला है। चल ठीक से, ठीक है भाई, ठीक है ताई। धर्म कर्म की कोई बात हो ना, हाँ, हाँ। तो बता दिया कर यार। अरे इससे मारी तो तने आगे लेके आऊँ। हाँ। चलो कोई बात कोनी है, चाय बनवा दूँ? ना, ना, चाय नहीं भाई। हैं? ना, चाय नहीं। चलो ठीक से तो। बेटा, 11,000 की पर्ची कटवा रखी है, माँ टूक्यां न तरसे है, दो दो दिन रोटी कोन देवे। अपनी बहू ने न्यू कोन पूछे, मेरी माँ ने रोटी दे से, एक आधी बार लिया मैं भी दे आऊँ। 11,000 पर्ची दे। ठीक से बेटा, तेरा गाम में नाम हो, बहुत अच्छी बात सै। कोई मेरे बेटे न्यू ना कह दे के तू सरपंची में उठण लाग रहा, तेरी माँ भूखी बैठी। इसतै तो मेरा तो चुप्पे रहणा ठीक सै। ठीक बेटा, तू खूब नाम कमावै, खूब नाम ऊंचा हो तेरा। मालिक तेरै जिंदगी लावै, मेरी भी तेरै लगा दे। क्या है दादी? चिंटू, पाणी ले। पाणी ले आओ। तेरे पापा नै बुला दे ना, मन्नै दवाई दवा दे। आगे। के हो गया माँ? बेटा, खांसी आवै, सांस को लेंदा, दवाई दवा ले ना। के खा लिया? किमे कोनी खाया। के हो गया इसकै? खांसी उठ रही सै। चल, मैं दवाई दवा के ल्याऊं। डट जाओ, हरे पत्ते आली गोली दे दो, आराम हो जाएगा इसकै। और तमने डेरे में कोनी जाणा, बाहर होण लाग रही। एक बार दवाई दवा लेंदा पहले। कोई जरूरत ना है, हरे पत्ते आली गोली तै आराम हो जाएगा। खांसी ए तो हो रही सै। ले, मैं ल्या दूंगी, चले जाओ तम, क्यों वार करो सो? चल, दे दे तो। ठीक सै। कर लिए ढोंड रे। और तू रे, बणाऊं तन्नै बाबू का हेजला। चल भीतर। सारी हाण दादी के पल्ले का बंधा रहेगा। दादी, मैं नानी कै जावां हाँ। न्यू एकदम नानी कै कुकर जाओ बेटा? मेरी नानी के आसंग कोनी। अच्छा। हाँ। बेरा लेण जाओ? हाँ। हाँ बेटा, फिर उल्टे कै दिन में आओगे? इब न्यू कोनी बेरा, पापा नै कही थी ना सब, जो तैयार हो रहे हैं। ठीक सै बेटा। हाँ, ठीक। अरे बात ना करिए उड़ै। ठीक कही है किसे नै, घरां नागण पूजै नहीं, बम्बी पूजण जा है। मेरी बेटी होंदी तो मेरा भी बेरा लेण आवै, अर मन्नै न्यू पूछै धोरै बैठ के, अक माँ तेरी किसी तबीयत सै। ले भाई, बेटी तो होणी ए चाहिए एक दुख सुख पूछण नै। जब मेरे गाम लेके जावे, जब तक गाड़ी कर लिया कर। गाड़ी के, अड्डे पर टेम्पू खड़े पावेंगे। बस यो ए काम है। चल, चल। आजा। रोटी खा ल्या, ये पो के गई होगी तो। वो तो या खाट ए ठीक है, उठूं बैठूं जित रोला तो कर दे सै। बहू बेटियां तै तो या भी अच्छी, बहू बेटे मुंह तै कोनी बोले। बर्तन और जूठे छोड़ गई, अक आप मांज लेगी। बर्तन और मांज दो, नहीं तो फिर कलेश करेगी आगे। मांज दो। भूखी पाकी बर्तन मांजे, पहले किमे रोटी पाणी खा ल्यूं बणा के ना। पाणी लिया। आगे बेटा। आगे। न्यू कर, एक कप चा बना ले, सर में दर्द हो रहा है। मेरे बस की कोना, सर में दर्द मेरे भी हो रहा है। तम बनाओ तो एक कप मन्ने भी दे दियो, मैं तो जाकर सोऊं फिर। मैं बना के ल्याऊं फिर। जा कर ले काम फिर। लो बेटा, चल। पूजा, चा पी। तन्ने बनाई सै? हाँ। के करे माँ? बेटा, ये तेरे सिर में दर्द हो जाया करे, आड़े घणा हांडे ना, या नस चमकण लग जाया करे। क्यों दुखी हो माँ? ना, दुखी क्यों थी? तू तो परे कर मेरे को। बालक था ना जिब, हांड्या करता ना गामड़ा में, जिब आड़े दर्द हो जाया करता। अर फिर माड़े तो दाब दी ना, जिब सोया करता तू, तेरा आराम हो जाए। हाँ, माँ। होया ना आराम? कर ले आराम, खाट पे लो फिर। ठीक है, कर लो आराम। ठीक। ले बेटा। और पानी ले आओ। ना, पानी तो धरया है, सब्जी लियो। सब्जी ले आओ। ले बेटा। प्रसाद भाई, खा लो। राकेश। के सै? के प्रोग्राम रख्या बेटी? वो तेरला बेटा बरती था। अच्छा, उद्यापन कर रख्या है? हाँ। अच्छा, के बना रख्या बेटी? घणी नीत ना मारे, अपना उड़ै जाके पड़ जा, जो किमे बन रहा होगा तन्ने मिल जाएगा। मैं उरे खा जाऊंगी। उरे क्यों खा जाएगी? तेरे लिए जगह सै ना तेरे धोरै। चल परे, ल्याऊं सूं। जी, पापा जी, जल्दी चलो। किधर? चलो। अरे किधर? चल तो पड़ो एक बार, बाहर ने देखो। सुना के? जाइए, एक बेबरा ने कड़े ले जाए। जाइए ले, दोनों चलो। कित चलो बेटा? बाहर चलो, जल्दी से आ जाओ। आ जाओ। करड़ा काम छोरा का तो भाई। माँ, माँ, यू के करे है? के करे है माँ? बतांदी कोनी। बेटा, तेरा भला हो, तन्ने बालक जिमाई, मन्ने ये बासी कुसी जूठा कूटा नसीब हो गया। तो तू पहले कह दे रे, पहले कोनी मिला रे तन्ने? शर्म कोनी आती तन्ने? के करे है यो? आखिरी काम यो बच रहा था कि मम्मी। बेटा, मन्ने भूख लाग रही थी, 3 दिन हो गए रोटी खाए। 3 दिन हो गए? 3 दिन? ना, आज ना मेरे ध्यान में कोनी रही। शुक्र करो दादी ने एक पत्तल मिली थी हमने, ये भी कोनी मिलण दूं। बेटा, नू नहीं कहा कर आपके पापा ने। देख किसा चबड़ चबड़ बोला है, मारूंगी रैपटा। पूजा, इसका मारण की जरूरत कोनी। जो यो बोल्या है ना, उसके ऊपर गौर करने की बात है। माँ, माफ कर दे माँ मन्ने। ना बेटा। मन्ने तेरे कानी कदे देख्या कोनी माँ। मन्ने नू कोनी देख्या मेरी माँ भूखी रहे है। मैं इसके ऊपर एतबार करता रहा। बेटा, मन्ने के कोनी करा तेरी खातर। मैं भूल गया था। माफ कर दे। मन्ने मेरे मुंह का टुकड़ा काट के तेरे मुंह में दिया बेटा। आज तेरी माँ जूठी पत्तल खाण पे मजबूर होगी। मैं घर ते लिकड़ा जिदे न्यू कहा बेटा, मन्ने रोटी नहीं चाहिए। माँ, माँ, मन्ने माफ कर दे। मैं नू भी कहा करता, खाल की जूती पहराऊंगा तन्ने, वो भी कम सै, लेकिन बेटा, मन्ने जूतियां की जरूरत कोनी, मन्ने दो रोटियां की जरूरत। मैं जिसा पड़ूंगा उसा धंधा करे जा। सब किमे तेरा है, मैं तो भूल गया था। मन्ने माफ कर दे माँ, माफ कर दे माँ। बेटा, तेरे कांटा लाग जाया करता ना, मैं सारी रात कोनी सोया करती। अरे मेरे खांसी उठ जाए, तेरे एक गोली लेने के पीछे। माँ। फिर भी मैं नू कहूं बेटा, तू सुख तै बस, मन्ने दो रोटी दे। ना माँ, म्हारे तै गलती होगी माँ, हमने माफ कर दे। जिसकी माँ ना माँ दर दर की ठोकर खावे, अर इनमें खावे, उसका बालक का के जीना माँ, वो किस तरह सुख तै रह सके है? मन्ने तेरी आत्मा दुखाई है माँ, मैं सुख तै कोनी रह सकूं, सुख तै कोनी रह सकूं माँ। ना बेटा, मन्ने माफ कर दे माँ, माफ कर दे माँ। बेटा, मन्ने तू दिखे और मैं तेरे से दिखे। माँ, मन्ने बहुत गलत व्यवहार करा तेरी गैला। माँ, मन्ने माफ कर दे, गलती होगी मेरे ते। कोई बात नहीं बेटा, मन्ने रोटी चाहिए बस दो, और कुछ नहीं चाहिए। ना माँ, तेरी पूरी सेवा करूंगी मैं, नू कोन्या रोण दूं अपनी माँ ने, मेरे ते गलती होगी माँ। अर माँ, इब घर ने चाल भीतर। आड़े कोनी सोणा इब, घर ने चाल। चल दादी। हम भूल गए थे माँ, के जे हैं लोग भंडारे करे हैं और उसकी माँ भूखी पावै घर ने, उसका कोई भंडारा फायदा कोनी। और वा म्हारे में बणगी माँ आज। माँ, तू ना रोवे, रोणा तो म्हारी बरगी औलाद ने चाहिए। माँ। चल माँ भीतर ही। आड़ै जगह कोनी तेरी, भीतर है, चल। चल। राम राम जी। आपने हमारी स्टोरी देख ली होगी, इसमें देख्या होगा आपने कि एक माँ दर दर की ठोकर खाण पर मजबूर हो जाए है और जूठा खाणा खाण पर मजबूर हो जाए है। तो भाई, मेरे आला बेटा तो ये देख के ना सुधर गया, सबके बेटे इसे कोनी होंदे। तो अपना पहले न्यू सोच के चालो कि माँ बाप ने इतना दुख ना देओ, अक माँ बाप के मन तै कोई बददुआ लिकड़ जाए। न्यू कहा करे, अक माँ की वो दुआ है जो कभी खाली नहीं जाती। माँ इसी दुआ करे, कोई बददुआ दे दे तो भगवान से भी टाली नहीं जाती। अर पांच बालकां ने पाल दे एकली माँ, लेकिन पांच बालकां तै बुढ़ापे में वा एकली माँ पाली नहीं जाती। इसा काम ना करो। के माँ तो हांडै चौथी चौथी नै अर बेटा बिटोड़े बख्श दे। अर भाई, लोग धार्मिक स्थलां पर चंदा दे हैं, भंडारे लगावैं हैं। म्हारे विचार में तो भाई उन भंडारां को फायदा कोनी होंदा जिसके घर में माँ भूखी हो। बस थोड़ी कही नै ज्यादा समझियो। जय हरियाणा, जय हरियाणवी।